सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, जब से खेसारी लाल यादव से जुड़ल एगो बहुत ही अच्छा जानकारी सामने लेके आयल बानी सन। ये रिपोर्ट के माध्यम से लोग के बताएं से खेसारी लाल यादव के ससुराल कहाँ बाटे। ऐसे तरह वो लोग जानते हैं कि खेसारी लाल यादव के घर छपरा जिला है, लेकिन खेसारी लाल यादव के ससुराल कहाँ बा ऐसे वो लोग के जाने की इच्छा भी हुई तो वीडियो के जरूर अंत ले देखे। मैं वीडियो के लाइक ना भूलाएं। वैसे वो लोग के बता दी तो खेसारी लाल यादव के घर तो छपरा जिला है, लेकिन ससुराल भी छपरा जिला ही बाटे। वो लोग बता दी तो छपरा जिला में एगो गांव आवेला चपरैठा, वही गांव में खेसारी लाल यादव के ससुराल बाटे। वही जब उनका शादी भई रहे तो वो लोग इहो लोग के बता दी कि खेसारी लाल यादव के शादी स्टार बने से पहले ही भई रहे। जो उनकी उनकर पत्नी के भी वो लोग फोटो देख लोगे, बाल बच्चा भी बाटे खेसारी लाल यादव के। इसे वो लोग के बताई तो खेसारी लाल यादव भोजपुरी इंडस्ट्री के नंबर 1 पर भी चल रहा बारे, जे कारण उनकर ससुराल कहाँ बा न्यूज लेके हमसे गाइल बहुत जरूरी लगा जो उनके लोग सामने रखनी असन। इसे वो लोग के बताई तो खेसारी लाल यादव के ससुराल चपरैठा बाटे, घर छपरा जिला बाटे, यानी कि ससुराल और घर दोनों छपरा जिला में ही बाटे। इसी ही अलग खबर अभी तक के एक्सक्लूसिव खबर जो उनकी छपरा जिला भोजपुरी वो लोग के सामने लेके आयल है। अगर वो लोग के वीडियो बहुत ही अच्छा लगा तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल के सब्सक्राइब नहीं की कैले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करिए। वही जब बगल में घंटी वाला बटन हुई ओकरो के दबाव ना भूली ताकि वो लोग के अपडेट आसानी से मिल सको। धन्यवाद।